कृष्णपत्यञ्च मे अकृष्णपत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्ता वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुश्च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मयि वश्च मयि कृश्च मे गतिश्च मे अग्निश्च मयीन्द्रश्च मे सोमश्च मयीन्द्रश्च मे सविता च मयीन्द्रश्च मे सरस्वती च मयीन्द्रश्च मे पुरुषा च मयीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मयीन्द्रश्च मे मित्रश्च मयीन्द्रश्च मे वरुणश्च मयीन्द्रश्च मे त्वष्टा च मयीन्द्रश्च मे दाता च मयीन्द्रश्च मे विष्णुश्च मयीन्द्रश्च मे अश्विनो च मयीन्द्रश्च मे मरुतश्च मयीन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मयीन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मयीन्द्रश्च मे यौ च मयीन्द्रश्च मे दिशश्च मयीन्द्रश्च मे भूता च मयीन्द्रश्च मे प्रजापतिश्च मयीन्द्रश्च मे अंतर्यामश्च ऐन्द्रवायवश्च मे ऐन्द्रावरुणश्च अश्विनश्च मे प्रतिपस्कारश्च मे शुक्रश्च मे मन्दीच आग्रणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुरुद्रहाश्च मे निद्राश्च ऐन्द्राग्रश्च मे वैश्वदेवश्च मे मरुद्वतीयाश्च मे माहेन्द्रस्य महानित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पार्थिव्रतश्च मे आदियोजनश्च मे जनसाश्च मे ग्रामाणश्च मे स्वमे जोडकरसश्च मे वायव्च महादमनीयश्च मे विज्ञानश्च मे नवप्रदश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे मेधश्च मे पृथिवी च मे